वय्‌कः थीथी शास्त्रीय संगीतया ज्याझ्वः ज्वनाः विदेश वनीगु झ्वलय् पाकिस्तान, बंगलादेश, स्विजरल्याण्ड, फ्रान्स, जर्मन, अस्ट्रिया, युगोस्लोभाकिया, Netherland, Italy, Belgium, Japan, Hong Kong, अमेरिका, बेलायत, इस्तोनिया आदि देशय् भ्रमण यानादीगु दु। जर्मनी नेपाल सितार धइगु सितारया सिडी नं फ्र्याङ्कफर्टं याःगु छगू कम्पनी पिकाःगु दु। गुगु सिडी अन सिरपाः नं त्याकल। थुकथं वय्‌कःयात विदेशय् तकं पुरस्कृत जुइगु अवसर चूलात। वय्‌कःयात विदेशय् च्वनाः हे शास्त्रीय संगीतया गुरु जुयादीत यक्व इनाप नं वःगु खःसां ध्यबा स्वयाः नं थःगु देशया माया तःधं खंम्ह वय्‌कलं नेपालय् तुं लिहां झायादिल। तःकःमछि बेल्जियम झाये धुंकूम्ह वय्‌कःया तस्बिर अनया म्युजिकल म्युजियमय् तयातःगु खँ थन न्ह्यथने बहःजू। थ्व झी सकसिगुं लागि नं छगू गौरवया खँ खः। वय्‌कःया नेपालय् पिहां वःगु एल्बमत खः, राजा शाक्य नाप जानाः सितारिस्ट अफ नेपाल, अन्नपूर्ण क्यासेट सेन्टर असंपाखें नायकी कान्हरा धइगु शास्त्रीय रागया क्यासेट, म्युजिक नेपालपाखें सितारिस्ट अफ नेपाल, मधुबन्ती राग व सितार, तबला एन्ड तानपुरा धइगु स्वंगू क्यासेट पिहां वःगु दु। अथे हे टिकटकपाखें सितार कासा पिदंसा थुकिया हे निब्व कथं अन्नपूर्ण ग्रुपया नामं सन् 2009 स रागया सिडी पिदंगु दु। सुर सुधा नाप जानाः नेपालय् 300 सिडी पिकयादीगु दु। सुर सुधा नाप जापानय् झाःबलय् अनया ताइको बाजं वादक अमानोस नाप जानाः सिडी पिकयादीगु दुसा इस्तोनिया व हङकङय् नं शास्त्रीय संगीतया सिडी पिकयादीगु दु। प्लेइङ फर चेन्ज धइगु शान्तिया लागि 16गू देशया कलाकारतय्‌गु म्हसीका तयाः संगीत रेकर्ड याःगुलिं नेपाःया सुर सुधा नं लाःगुलिं वय्‌कलं सितार थानादीगु खः। वय्‌कलं थज्याःगु ज्याझ्वः यानाः दुहां वःगु ध्यबा थीथी सामाजिक ज्याय् नं छ्यलादीगु दु। गथे कि देवीघाटया वृद्धाश्रमयात, अथे सोलुखुम्बुया गुमेरा धइगु गामय् त्वनीगु लःया लागि ग्वाहालि यानादिल। थथे नेपाली आपालं संघ संस्थायात नं ग्वाहालि यानादीगु दु। जर्मनीया छगू गामय् चर्च जीर्णोद्धार यायेत समेत वय्‌कलं ग्वाहालि यानाः झाःगु दु। थुकथं सितार वादनय् निरन्तर साधना यानाः राष्ट्रिय व अन्तर्राष्ट्रिय स्तरय् ख्याति कमय् यानादी धुंकूम्ह वय्‌कःया संगीत निष्ठा व समर्पणयात कदर यासें थीथी संस्थापाखें सम्मान याये धुंकूगु दु। गथे मञ्जुश्री संगीत महाविद्यालयपाखें 2047 सालय् सम्मान यानादीगु, सनातन धर्म सेवा समितिपाखें 2048 सालय्, त्रिविपाखें दीर्घ सेवा पदक 2057 सालय्, साधना कला केन्द्रपाखें 2061 सालय्, पद्मकन्या क्याम्पसपाखें कदर पत्र व नगद पुरस्कार 2062 सालय्, अथे इटालीया स्वंगू शहरया मेयरपिनिपाखें सन् 1991 सालय्, अथे नेवाः अर्गनाइजेसन अफ अमेरिकापाखें सन् 2009 सालय्, अथे कलानिधि संगीत महाविद्यालयपाखें संगीत सुर भूषण धइगु उपाधिं छाय्‌पिगु 2065 सालय्, किरातेश्वर संगीताश्रम सिरपाः 2065 सालय्, नातिकाजी म्युजिक सम्मान सन् 2008 सालय्, जेम्स स्कुल सम्मान सन् 2009 सालय्, अटल मेमोरियल गुरु सम्मान सन् 2011, अथे सीता स्मृति सम्मान विक्रम सम्वत 2076 सालय्, प्रेमध्वज प्रधान स्मृति वाद्यवादन संगीत सम्मान विक्रम सम्वत 2080, अथे तुलसी प्रसाद गीता भण्डारी आध्यात्मिक संगीत सम्मान 2080 सालय्, न्हापांगु अभिजित पृथा कला संगीत सम्मान 2081 सालय्, अथे लाइफ टाइम एचिभमेन्ट एवार्ड, निक्वःगु मेटागार एवार्ड खः सन् 2019 सालय्। थुकथं वय्‌कलं संगीत ख्यलय् ब्वयादीगु प्रतिभा व यानादीगु योगदानयात च्वछासें थीथी उपाधि व सम्मान नं छाय्‌पिउगु खः। वय्‌कः राष्ट्रिय व अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् सितार थानाः नेपाली संगीत, शास्त्रीय संगीत, नेपाली व नेवाः म्ये व धुनतय्‌गु माध्यमं चर्चित जूम्ह खः। थज्याःम्ह झीगु असं त्वाःया नांजाःम्ह व्यक्तित्व सितार वादक भाजु तारावीर सिंह तुलाधरयात थौं असं त्वाःया हे छगू संस्था भिन्तुना गुथिपाखें सम्मान याइगु धइगु झीगु त्वाः, समाज अले देशया हे सम्मान खः। झीगु भाषा, साहित्य, संस्कृति थकायेगु ज्या न्ह्यचिला च्वनादीपिं भिन्तुना गुथिया सकल जःदुजःपिन्त आपालं सुभाय् देछानाच्वना। अन्तय् थ्व खँ नं छगू थन न्ह्यथने बहःजू कि वय्‌कः तारावीर सिंह तुलाधरजुया निम्ह काय्‌पिं, निम्ह म्ह्याय्‌पिं, अले केहेँ यानाः खुम्हस्यां इलाहाबादया प्रयाग संगीत समितिपाखें सितारय् एमए यानातःपिं खः। थज्याःगु छखा हे छेँय् खुम्ह सितार वादक एमए यानादीपिं दइगु धइगु संसारय् छगू दुर्लभ खँ खः धकाः धायेगुलिइ निगू मत जुइ मखु। सुभाय्। पक्का नं झीगु पति संगीतयात, नेपालया संगीतयात झी नेवाःतय् जक मखु कि नेपालया संगीतयात देशय् जक मखु, हलिमय् थ्वय्‌का वयाच्वनादीम्ह, थौंया थुगु ज्याझ्वःस झायादीम्ह मू पाहां थुगु हे त्वाः, अथे धइगु असं त्वाःया हे काय्‌मचा हनेबहःम्ह भाजु, थौंया थुगु ज्याझ्वःया मू पाहां हनेबहःम्ह भाजु तारावीर सिंह तुलाधरजुयात, वय्‌कःयात आः झी दोसल्ला न्यय्‌काः वय्‌कःयात हनेगु जुइ। उकिया निंतिं थुगु वडा, वडा नम्बर 27 वडा नायः भाजु योगेश कुमार खड्गीजुयात दोसल्ला न्यय्‌काः वय्‌कःयात हनादीत जिं इनाप यानाच्वना। नापं वय्‌कःयात स्वांमा क्वखाय्‌काः हनादीगु निंतिं थुगु ज्याझ्वःया कजि भाजु विद्यासागर तुलाधरजुयात नं इनाप यानाच्वना। लिसें तारावीर सिंह तुलाधरजुया म्हसीका बियादीगुलिं नेपाल संवत् 1146 दँ न्हूदँ समारोह समितिया नकिं मय्‌जु सह प्राध्यापक प्रेम हिरा तुलाधरजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हनापौ वय्‌कःयात देछाये न्ह्यः हनापौ ब्वना न्यंकादीत मय्‌जु सृष्टि कंसाकारजुयात इनाप यानाच्वना। हलिमय् नांजाःम्ह सितार वादक हनेबहःम्ह छिस्कर श्री तारावीर सिंह तुलाधरजुयात नेपाःया संगीत ख्यलय् तःदँ न्ह्यःनिसें सितार थायेगु लिसें न्हूपिं शिष्यपिन्त स्यनेगु ज्याय् ज्वःमदुगु योगदान यानाच्वनादीगुलिं लसहंसय् भिन्तुना गुथि असं त्वाःपाखें ग्वसाःग्वःगु 60क्वःगु भिन्तुना वसन्त उत्सव 1146 ज्याझ्वःसं छिस्करयात दुनुगलंनिसें लसतां थ्व हनापौ देछासें छिस्करं न्ह्याकादीगु पलाः न्ह्याबलें सुथां लायेमा धकाः मनंतुसें भिन्तुनाच्वना। दिपेन्द्ररत्न तुलाधर, नायः, तारावीर सिंह तुलाधर, छ्याञ्जे, रबिनलाल श्रेष्ठ, दांभरि, विद्यासागर तुलाधर, ज्याझ्वः कजि। नेपाल संवत् 1146 सिल्लाथ्व त्रयोदशी, 2082 माघ 17 गते शनिबाः। हजुर, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना हनापौ ब्वना न्यंकादीगु निंतिं मय्‌जु सृष्टि कंसाकारजुयात। नापं हनापौ देछानादीत जि थौंया थुगु ज्याझ्वःया सभानायःजु नापं भिन्तुना गुथिया नायः भाजु दिपेन्द्ररत्न तुलाधरजुयात इनाप यानाच्वना। हाकनं छकः सकल हनेबहःपिन्त तःजिक लापा थानादीत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। भचा ताःनं न्हुइमिचा। आः झी मू पाहांपाखें हे न्वचु न्यनेगु जुइ। उकिया निंतिं जिं थौंया थुगु ज्याझ्वः झःझः धायेकेगु निंतिं झायादीम्ह मू पाहां हनेबहःम्ह सितार वादक भाजु तारावीर सिंह तुलाधरजुयात इनाप यानाच्वना। च्वनादीपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिं फुक्कसितं ज्वजलपा। थौं थ्व भिन्तुना गुथिं जितः गुगु माया यानाः सन्मान यानादिल, थ्व चाहिँ गबलें ल्वःमंके मफइपति खः। आः जिं नं छगू थ्व भिन्तुना गुथिं गुगु किसिमं गथे बांलाक आः तक चले याना वइच्वंगु खः, अथे सदां सदां थथे बांलाक न्ह्याके फयेमा धकाः जिं नं भिन्तुना वय्कःपिन्त देछाना। सुभाय्। हजुर, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, नापं छिगु सदां सदां भिं उसाँय् याना कामना यानाच्वना। आः झी मू पाहांपाखें झी ग्वाहालिमि सकलसित मतिनाय् झी लःल्हायेगु जुइ।